लीजिए, आदरणीय भक्ति ने देवाधिदेव महादेव बुद्धेश्वर महादेव रे पावन प्रांगण में आप सभी लोग विराजमान हो और एक दो भजन मैं देवाधिदेव महादेव रे श्री चरणों में पुष्प अर्पित करूं। सभी लोग एक बार मायापति महादेव रे नाम रो जोरदार जयघोष करें। बोले श्री भूतेश्वर महादेव की। महादेव जी री जय थोड़ी ढंग ऊं बोलजो भाई, ये माया रा पति है। जय। अने ओपरे हेंगो री माया ही छे जे। जय। हाँ, महादेव जी री जय ढंग ऊं नी बोलेला तो माया कठे आवी। अरे। एक बार महादेव जी और पार्वता जी दोई कैलाश में विराजमान था। जय। और पार्वता जी महादेव जी ने पूछ्यो कि आपरो नाम कोई है? अरे सा। महादेव जी कियो, देवी तोने वा कोई जची है नाम। हाँ। हाँ, के बात है आपरो नाम? के मारा तो नाम घणा है देवी। अरे सा। भक्तों रे ज्यूं हळे आवे ज्यूं नाम दिए। दिए। पीपली नीचे बैठा वे तो पीपलेश्वर महादेव। पीपलेश्वर। नीबड़ी नीचे बैठा वे तो निम्बेश्वर। आकड़ा पाड़े बैठा वे तो आकड़ेश्वर महादेव। अरे सा। कठी रोड पाड़े बैठा वे तो हड़केश्वर महादेव। हड़केश्वर। और एक जोधपुर रे my BSNL रो ऑफिस आयोड़ो, वणे माथे दूरसंचार विभाग रो, वणे नजदीक एक महादेव जी रो मंदिर है, नाम है दूरसंचारेश्वर महादेव। जय हो। हाँ, बिल्कुल सत्य बात है। अरे। और एक जगह बहुत बड़ो पुल बणियोड़ो, पुल रे नीचे एक महादेव जी री स्थापना कीधी, नाम दीधो पुलेश्वर महादेव। पुलेश्वर। हाँ जी, भक्तों रे हळे आवे ज्यूं नाम दिए, कंकर जितने शंकर। शंकर। कियो रे मारा तो नाम घणा देवी। जय। सती पूछ्यो, वो बात तो ठीक है, पण आपरो कोई मुख्य खास नाम तो वेला। अरे, मेन आधार कार्ड में। के देवी, मारो नाम है मायापति महादेव। जय। पार्वती जी कियो, थोरो नाम मायापति है, मैं तो हावरे आवे थोरे पाड़े कदी माया देखी है कोनी। नहीं देखी। हाँ, मैं तो हाल तक होना री वीटी हाथ में नी पहरी। अरे। अठे तो भाटो में छोकरो आवे जणे कोई माई सोरी ठेको लीधो वे ज्यूं। जय हो। अरे महादेव जी के देवी, यूं नी, तीन लोक और 14 भवन में जय हो। जतरी माया है वा सब ओपरी ज है। ओपरी है। बाकी तो सब फाइनेंस माथे काम हलावे। अरे। के वा बात ठीक है, लेकिन ओपरे तो रेवा ढंग रो मकान नी है। मकान नी है। महादेव जी के देवी, ओपरे मकान री जरूरत नी है। नी सही है। क्योंकि लुगाइयों ने हेंगो थी ज्यादा मकान री शौक घणी वे। टेंशन वे। हाँ, पहला मकान बणनो। अरे घर के देवानी। हाँ। महादेव जी कियो, देवी, ओपे मकान बणावेला तो भी ओपरे रेला नी। नी ले। पार्वती जी कियो, एक बार ट्राई तो करो। अरे। अब महादेव जी ने जय हो। महादेव जी आपरी इच्छा अनुसार भगवान विश्वकर्मा जी रो आह्वान कीधो। जय हो। ब्रह्मा जी रा पुत्र विश्वकर्मा जी। अरे। और विश्वकर्मा जी रो आह्वान करते ही महादेव जी रे आगे आवे न हजूर हुआ, बोलो भगवान, आज्ञा करो, आदेश करो। अरे। क्योंकि तीन लोक 14 भवन में कोई देवता रे पाड़े मकान नी वे। जय हो। ऐसो एक ओपरे मकान बणावणो। बणावो। अब महादेव जी री आज्ञा हुई, विश्वकर्मा जी सात समंदर पार एक लंका, सोना री लंका बणावे ने खड़ी कीधी। अरे। सोना री लंका। लंका बणावे ने खड़ी कीधी और महादेव जी ने कियो कि हमें आप आपरा परिवार हाथे पधारो। अरे। और आपरे मकान रो वास्तु करो। जय। नवा मकान री ओपनिंग। ओपनिंग। नवा मकान रो वास्तु करनो है तो पहला मां यज्ञ हवन करनो पड़े। जय हो। और हवन रे वास्ते ब्राह्मण देवता ने बुलाओ। जय हो। महादेव जी कियो रे ब्राह्मण देवता ने और करने बुलाओ। अरे सा। महादेव जी रा परम भक्त रावण, जय हो। जणरे समान कोई प्रकांड पंडित नहीं। अरे। और महादेव जी रावण ने वणे यज्ञ रे वास्ते बुलाया। अरे सा। और रावण वो यज्ञ पूर्णाहुति कीधी। हाँ। पूर्णाहुति हुई, महादेव जी राजी वे गया, खुश वे गया। जय हो। महादेव जी राजी, वो कुटी कमी काढणी। अरे। महादेव जी कियो, ब्राह्मण देवता ने मांगो। मांगो सा। रावण कियो के आपरे जो इच्छा वे जको दे दो। दे दो। के नहीं, आपरे इच्छा वे जको मांगो। मांगो। के पहला हात वचन दियो। अरे। हेलो। हात वचन दियो तो मैं बाद में मांगू। अरे सा। महादेव जी कियो, थारा मारा हात वचन है, मांगो। अरे सा। हात वचन दीधा। रावण महादेव जी ने कियो, आ होना री लंका मने भेंट करो रे। भेंट कर दो। महादेव जी कियो, तथास्तु। अरे नोदिये बाहर का। हाँ, पार्वती जी ने कियो, हालो पाछा ओपरे कैलाश में, वठी ठीक है। अरे सा। वणोरो नाम है मायापति महादेव। महादेव। शिव समान, अरे सा। शिव समान कोई दाता नहीं। अरे। रेट कम क्यों पड़ेगी? शिव समान कोई दाता नहीं और विपत विडारण हार। हार। और लज्या मोरी राखियो शिव नंदी के असवार। तीन लोक और 14 भवन में महादेव जी रे जेड़ो कोई दाता नहीं है, देवा वाला। दाता ने के देवा वाला। अरे सा। दिए जको दाता। दाता। ने लिए जको लेता। लेता, खाता। शिव समान कोई दाता नहीं, विपत विडारण हार। जय। अरे लज्या मोरी राखियो शिव नंदी के असवार। ऐसे मायापति महादेव, भूतेश्वर महादेव ने श्री चरणों में पुष्प अर्पित करूं। सभी लोग बड़ी भाव और श्रद्धा पूर्वक सुने। जय। शिव समान कोई दाता नहीं। जय। और विपत विदारण हार। अरे। लजिया मोरी राखियो शिव नंदी के असवार। थोड़ा शॉर्ट बतावो कर, कोड शॉर्ट लगा थोड़ा। अरे सिमरूं सरस्वती माय गजानन तुझको ही ध्याऊं। ए सिमरूं सरस्वती माय गजानन तुझको ही ध्याऊं। अरे गुरु को करूं प्रणाम शारदा तोय मनाऊं। अजी गुरु को करूं प्रणाम शारदा तोय मनाऊं। अरे नर नारी उपदेश है ने सुणजो सीत लगा। ए जी शिव शंकर रो ब्यावलो, ए जी शिव शंकर रो ब्यावलो मैं भणूं हेत अंगड़ाय, राम गुण गावो भाई। अरे शिव शंकर बलिहार, राम गुण गावो भाई। हेलो। वाह भाई, जय हो। थोड़ा सा रिपअप राखो करो। अरे बोले नारद देव काया को धर्म बसावो। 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 अरे खदिया लगी अपार पार्वता मोय बतावो। हमें खदिया रे लगी अपार पार्वता मोय बतावो। खदिया लगी अपार पार्वता मोय बतावो। हमें खदिया रे लगी अपार पार्वता मोय बतावो। अरे नहीं गम अमिया तणी ने कहाँ बताऊं तो। अरे गम नहीं अमिया तणी ने कहाँ बताऊं तो। ए प्राण छोड़ के चली पार्वता। प्राण छोड़ के चली पार्वता। ए प्राण छोड़ के चली पार्वता। प्राण छोड़ के चली पार्वता। ए वर्ष द्वादश होय, राम गुण गावो भाई। ए वर्ष द्वादश होय, हरि गुण गावो भाई। शरणे आया शिवरात नमो न दे पावो भाई। जय हो। हवे बोले शंकर देव नारद तुम पीछा जावो। बोले शंकर देव नारद तुम पीछा जावो। ए बोले शंकर देव नारद तुम पीछा जावो। अरे बोले रे शंकर देव नारद तुम पीछा जावो। ए हेरो जुग संसार वेग कर खबर मंगावो। अरे हेरो जुग संसार वेग कर खबर मंगावो। ए हेरो जुग संसार वेग कर खबर मंगावो। हमें हेरो जुग संसार वेग कर खबर मंगावो। कोई देर मत कीजिए रे, मती लगावो देर। ए विधाता को पूछ लेना। विधाता को पूछ लेना। ए जी विधाता को पूछ लेना। विधाता को पूछ लेना। कहाँ लियो अवतार, राम गुण गावो भाई। ए कठे लियो अवतार, राम गुण गावो भाई। शिव शंकर बलिहार, राम गुण गावो भाई। बोले शिव शंकर भोलेनाथ की। बोले। बुद्धेश्वर महादेव की जय। बालपुरी जी महाराज की। के करे, हाथे हाथे स्वागत हलावणो है के? बहुत ही सुंदर भूतेश्वर महादेव का भजन। अमृत पीकर देवता तो सब बनते हैं, अमृत पीकर देवता सब बनते हैं, मगर जो विष पीकर देव बने उसे देवाधिदेव महादेव कहते हैं। और महादेव, भूतेश्वर महादेव का बहुत ही सुंदर भजन। हर संगीत के पीछे साज होता है, आज आपकी किस्मत बदलने वाली है। हर संगीत के पीछे साज होता है, हर बात के पीछे राज होता है। उनकी तकदीर बदल जाती है जिनके पीछे भूतेश्वर महादेव का हाथ होता है। बोलिए भूतेश्वर महादेव की जय हो। लीजिए एक बार फिर माइक्रोफोन मेरे भाई, मेरे अग्रज श्री पूर्ण भारती जी महाराज को। थोड़ी साई री व्यवस्था है तो मोरी करजो, देखो स्टेज में। हेलो। बोलिए शिव शंकर भोलेनाथ की। शिव जी के दरबार में जय। शिव जी के दरबार में और कमी काहे की नाय। कर्महीन भटकत फिरे भई शोक सागर री माय। शिव जी के दरबार में कमी काहे की नहीं। नहीं, महादेव जी रे दरबार में कोई बात री कमी नहीं है। और आपे लोगों कंजूसाई करो तो वो आपरी भावना हो भाई। जय। जे बोलवा में कंजूसाई करो, अरे। तो आ ई आपरी भाव है। अरे श्याम। लेकिन कंजूसाई, धनवंता धर्म ना करे, नरपत करे नहीं न्याव। न्याव। और साधु होय भजन नहीं करे तो कीजे कौन उपाय। उपाय। अगर धनवंता, अरे। धनवंता धर्म ना करे, जय हो। अगर जने परमात्मा भगवान लक्ष्मी जी जने लक्ष्मी दीदी है, अरे। और समय रे अनुसार जय हो। मौके आया वण लक्ष्मी ने खर्च नहीं करे, नहीं करे। मौके आया वण रुपयो रो उपयोग नहीं करे, नहीं करे। तो वो कंजूस आदमी भी कोई कोम रो नहीं है। नहीं है। और कंजूसाई री भी एक हद वेणी चाहिए, लिमिट वेणी चाहिए। जय हो। देखो, ये टेंट लागोड़ा ने, टेंट बे प्रकार रा आवे, एक तो वे हादो टेंट। हादो। ने एक देखो, ये लागोड़ा आनंद के झूल वाला टेंट। अरे, वीआईपी। वीआईपी झूल वाला। जय हो। जी, आदमी बे प्रकार रा वे, एक तो हादो कंजूस वे। अरे। ने एक वे झूल वालो कंजूस। वीआईपी। वीआईपी कंजूस। जय हो। अगर धनवंता धर्म ना करे, कवि लिख्यो के धन है, अरे। और मौके आया वण धन ने खर्च नहीं करे। अरे सा। क्योंकि खाली पिया वे पाड़े वणने पयो वाला नी के। नी के। पया वालो वण आदमी ने केवीजे जो मौके आयो वण धन रो उपयोग करे। करे। और मौके आयो, क्योंकि मारवाड़ी में केवत है कि मौको नोणो मळे लेकिन टोणो नहीं मळे। नहीं मळे। और मौके आयो रुपया ने खर्च करे वणो नाम पयो वालो। पयो वालो। कंजूसाई करनी, लेकिन धर्म रे निमित्त कदी कंजूसाई नहीं करनी। नहीं करनी चाहिए। और जे बोलवा में तो कदू नहीं करनी चाहिए। अरे सा। क्योंकि कंजूसाई री भी हद वेणी चाहिए। अरे। एक आदमी जय हो। कंजूस घणो। अरे। कंजूस बोलना तो केड़ो, वीआईपी कंजूस। अरे, मारियाड़ो। छोकरो ने रोटी सोपड़े नी दिए। जय हो। खीसी में 200 ग्राम घी लायो। लायो। कांस री खीसी में। अरे। माथे ढक्कन टाइट लगायो। दीदो। टाइट लगावे पर पछे माथे खीसी घसे। हाँ, रोटी माथे। रोटी माथे खीसी घसे, छोकरो ने के लो जीमो। जीमो। अब वो 200 ग्राम कोई खराब वे ने कोई खत्म वे। वे। एक दिन कोई हुओ के छोकरो रे पापा कटी गया रा बाजार में। बाजार में। और वा खीसी री री अलमारी में। अरे ताला में। अलमारी रे तालो। जय हो। पापा गया रा बाजार में। बाजार में। हमें बाजार में थी पापा फोन कीधो घरे छोकरो ने। जय हो। अरे छोकरा, के मूं तो आयो रो के बाजार में। हाँ। खीसी री री घी वाली के माय रोटियों सोपण अलमारी में, जो आज थोने कोरी रोटी के खाणी पड़ी। पड़ी ला। छोकरा के पापा, टेंशन लेवा री कोम नी, मैं अलमारी रे रोटी घसेन खादी पड़ी। खादी पड़ी। हाँ, पछे खीसी रे घसो के अलमारी रे घसो, कोई फर्क, स्वाद है। कोई फर्क। जय हो। धनवंत। जनता धर्म ना करे, नरपत करे नहीं न्याव। न्याव। और साधु होय भजन नहीं करे, कीजे कौन उपाय? उपाय। कवि लिख्यो के भाई धनवंता आदमी धर्म नहीं करे, अरे सा। अगर नरपत न्याव नहीं करे, अरे। साधु भजन नहीं करे, तो वणनो उपाय कोई? अरे इलाज। धनवंता धर्म ना करे, नरपत करे न न्याव। न्याव। साधु होय भजन नहीं करे, कीजे कौन उपाय? उपाय। कीजे कौन उपाय, सलाह एक मानो हमारी। हमारी। ने देह वहती की पूर जद नदियों आवे भारी। भारी। बे खड़ो ले नदी आवे के हालो सा थोड़ा हनोन करे ने आवो। आवो देखे ने। लारला पाड़ो धक्को लगावणो जको। अरे। जावे गड़िंदा खाव तो भूमि टके नी पाव। पाव। अरे धनवंता धर्म ना करे, नरपत करे नहीं न्याव। न्याव। लीजिए, एक भजन और मैं बुद्धेश्वर महादेव के श्री चरणों में अर्पित कर रहा हूँ। ए जी कैलाशो रे मासी रे, अरे वनवासो रे मासी कैलाशो रे। हो। हरी मासी रे वनवासो रे माँ। अरे महादेव जी पार्वतो खेले हो जठे हो राज। जय हो। ये बात। ये जी कैलाशो रे मासी रे, वनवासो रे मासी, कैलाशो रे मासी रे, वनवासो रे मास। महादेव जी पार्वतो खेले हो जठे हो राज। ए शिव ने पार्वता खेले हो जठे हो राज। जय हो। बोले श्री भूतेश्वर महादेव की। थोड़ा धीमे रखो। अब जीते जणों ने राज रे, जीते जणों ने राज, जीते जणों ने राज रे भाई, जीते जणों ने राज। ए हारे रे जणों ने देवो देव तो राज। ए हारे रे जणों ने देवो देव तो राज। ए जीते जणों ने राज रो, जीते जणों ने राज। राज रे भाई, जीते जणों ने राज। अबे हारे रे जणों ने देवो देव तो राज। ए हारे रे जणों ने देवो देव तो राज। जय हो। हाँ भाई। क्या बात है! एक बार सभी लोग जोरदार तालियां बजाओ, स्वागत करें महाराज का। जय हो। हाँ, सत्तू भैया। ए जी नोखे पेलोड़ो दाव रे, नोखे पेलोड़ो दाव रे। नोखे पेलोड़ो दाव रे भाई, नोखे पेलोड़ो दाव। महादेव जी जीता ने पार्वता हारिया हो राज। ए महादेव जी जीता ने पार्वता हारिया हो राज। ए नोखे पेलोड़ो दाव रे, नोखे पेलोड़ो दाव। ए नोखे पेलोड़ो दाव रे भाई, नोखे पेलोड़ो दाव। अरे महादेव जी जीता ने पार्वता हारिया हो राज। ए महादेव जी जीता ने पार्वता हारिया हो राज। बहुत सुंदर भाई। दूजोड़ो राम। नके दूजोड़ो राम रे भाई, नके दूजोड़ो राम। अबे महादेव दीसी थाने पार्वता हारिया हो राज। हे महादेव दीसी थाने पार्वता हारिया हो राज। ए मोके दूजोड़ो राम रे, मोके दूजोड़ो राम। ए मोके दूजोड़ो राम रे भाई, मोके दूजोड़ो राम। अबे महादेव दीसी थाने पार्वता हारिया हो राज। हे महादेव दीसी थाने पार्वता हारिया हो। बहुत सुंदर। हाँ भैया। जय हो। ए जी खेले दूजोड़ो, खेले सो तोड़ो दाव रे, खेले सो तोड़ो दाव। खेले सो तोड़ो दाव रे भाई, खेले सो तोड़ो दाव। अरे महादेव जी, अभी पार्वता जी थाने महादेव जी हारिया हो राज। पार्वता जी थाने महादेव जी हारिया हो राज। अरे अबे घाले नौ दिए भार रे, अबे घाले नौ दिए भार रे। घाले नौ दिए भार रे भाई, घाले नौ दिए भार। अरे हवड़े हवड़े रे महादेव जी हालिया हो राज। ए हवड़े हवड़े रे महादेव जी हालिया हो राज। हो। बहुत बढ़िया भाई खेतेश्वर साउंड, क्या बात है। ओ हो, बकनी घाटी रे मास रे, गंगा पाड़ो रे मास। बकनी घाटी रे मास रे भाई, गंगा पाड़ो रे मास। अरे देवी रो रथड़ो रे होमी आवियो हो राज। देवी रो रथड़ो रे होमी आवियो हो राज। ए गंगा पाड़ो रे मास रे, बकनी घाटी रे मास। ए गंगा पाड़ो रे मास रे भाई, बकनी घाटी रे मास। अरे देवी रो रथड़ो रे होमी आवियो हो राज। देवी रो रथड़ो रे होमी आवियो हो राज। जय हो। और वाह, वाह जी वाह, एक बार महाराज के लिए जोरदार ताली बजाओ। बापजी रो काम भारी है हो। जाओ। हाँ, आओ रा, आओ रा, ऊपर आओ रा। हाँ, सही बात है। काम तो रेडी चाले रियो, पण पाकिस्तानी काम कोई वो, खाओ कोई वो मोनी को। हदोड़ो खादे से, हदोड़ो। एक बार मैं निवेदन करूं, जो जो भी लोग भूतेश्वर महादेव ने तन मन थी, आपरा दिल थी, आपरा भाव थी मोने रिया है, और जो जो वास्तव में भावना लेन अण दरबार माथे आया है, जो महादेव जी रे प्रांगण में आया है, एक बार सभी लोग बड़ा भावपूर्वक जयघोष लगाएंगे। बोले श्री भूतेश्वर महादेव की जय हो। जन्नी भाव है तो बोलजो, और भाव नी है तो पछे भाव नी है, पण आदमी री वैल्यू खत्म वे जावे। दुनिया में कीमत है नी भक्तों, वा भाव री छे। साधु सिंह का एक मता पर मारियो नहीं खाए। अरे। और भाव घटिया मुर्दा भया तां घर संत नहीं जाए। जण चीज रा भाव खत्म वे जाए, वणी वैल्यू खत्म, वणी रेपुटेशन खत्म। खत्म। 5-6 साल पहला गुवार रा भाव हुआ 30,000, मनक उनाळा रा ही गुवार वावता। वावता। वावता मुकम। अरे। लेकिन हमें देखो लाडला 4 वरों थी हमारी घर में थपियो दीदोड़ी पड़ी, वो कोई के गुवार वेचता नी, कैसा भाव नी। भाव नी। भाव खत्म तो वैल्यू खत्म। खत्म। इण वास्ते भाव अगर है मन में, अरे। हमें घणा जणा तो हरम आवे, जय बोलवा री के जय बोलो तो के हरम आवे। हरम आवे। ने अगले महीने देखजो, ओ माह उतरियो ने पो ने फागण आवतो ही फागण गावे संग माथे जरे हरम नी आवे। हाँ, ना सी। हाँ, राम भजन तो लाज मरे ने गलियों में खेले होली। होली। अरे देखो दुनिया बोली। बोली। भगवान रे नोम रा जय घोष में कदी हरम नी आवणी सीजे, जागण में कोम है जय बोलवा रो। जय बोलवा रो। भोणीजी रो ब्याह में मोमेरो लेन जाओ, सोको लागे। लागे। आड़े दिन मोमेरो लेन जाओ, फावे नी। नी लागे लॉकडाउन में। लॉकडाउन में थोड़ी फावे। जय हो। हेठो रे लुगाई ओपरे घरे आवे तो ओपे को आवो हेठोणी जी बो। बो। क्योंकि लुगाई करनी। हेठो री। फौजी री लुगाई वे तो को आवो फौजण जी बो। अरे। को नी को? जय हो। मास्टर री लुगाई वे तो कोई को? मास्टराणी। हमारे रणजीत जी रे घरवाला भले हावा ऊंटा साहब ही छे, लेकिन उन्होंने लुगाई ने मास्टराणी जी कहणो पड़े। मैडम कहणो पड़े। क्योंकि फलाण जी मारसा है। अरे सा। देखो डाकियो वे डाकियो, पोस्टमैन। अरे। ने डाकिया रे लुगाई आवे तो कोई को आवो डाकण जी। डाकण जी। फावे नी हो भाई। जय हो। हाँ, मौका री चीज मौका माथे ठीक लागे, जागण में जय बोलवा रो कोम है। अरे सा। एक बार बोल दो, महादेव जी कदी राजी वे जाए तो आपरी कटी पाटियो थाले पड़े। पड़ जाए तो पड़ जाए भाई। बोलो श्री भूतेश्वर महादेव की जय हो। बोले शिव शंकर भोलेनाथ की जय हो।